आदरणीय हमारा भारत देशवासी, आज राष्ट्रपिता महात्मा गांधी के जन्मोत्सव बा। साथे साथे लाल बहादुर शास्त्री भूतपूर्व प्रधानमंत्री के भी जन्मोत्सव 2 अक्टूबर है। यही उपलक्ष्य में हम एगो गीत आप लोग के समक्ष रखतानी। हमरा के आशीर्वाद रूप में अपन कमेंट दे। भागल छोड़ के देश फिरंगी, भागल छोड़ के देश फिरंगी, देख के लाठी वाला जंगी, लैली सत्य अहिंसा के बूते आजादी और चयन, लैली सत्य अहिंसा के बूते आजादी और चयन, अपना राष्ट्रपिता गांधी बाबा के सत सत नमन, अपना राष्ट्रपिता गांधी बाबा के सत सत नमन। भागल छोड़ के देश फिरंगी, व्यापारी बन ब्रिटिश फिरंगी, देश में चुपके आ गईले, व्यापारी बन ब्रिटिश फिरंगी, देश में चुपके आ गईले, जगह जगह से खोज विभीषण, देश में हथिया गईले, करा के आपस में लड़ाई, करा के आपस में लड़ाई, पूरा लिहन राज हथियाई, जे कुछ बागी नेता रहले ओकर कईले दमन, अपना राष्ट्रपिता गांधी बाबा के सत सत नमन। भागल छोड़ के देश फिरंगी, भागल छोड़ के देश फिरंगी, देखी के लाठी वाला जंगी, लैली सत्य अहिंसा के बूते आजादी और चयन, अपना राष्ट्रपिता गांधी बाबा के सत सत नमन। पाछे से बागी आके पढ़वायन पाठ अहिंसा के, कितना ले बतलाई अपना आजादी का किस्सा के, जमले लाल बहादुर बिरवर, जमले लाल बहादुर बिरवर, ईंट बदला में चलवले पत्थर, खिलले प्रधानमंत्री बनी भारत का चमन के सुमन, अपना राष्ट्रपिता गांधी बाबा के सत सत नमन। उनको के गांधी जी का बासा थे सत सत नमन। भागल छोड़ के देश फिरंगी, भारत का हर देश के वासी, भारत का हर देश के वासी जन्मो दिवस मनावेला, जय जवान जय किसान के नारा श्रद्धा से गोहरावेला। भारत का हर देश के वासी जन्मो दिवस मनावेला, जय जवान जय किसान के नारा श्रद्धा से गोहरावेला। एक गईले खा के गोली, एक गईले खा के गोली, एक के अच के बंद भइल बोली, राज निर्मोही देवता तुल्य के दोनों के सत सत नमन, राज निर्मोही देवता तुल्य दोनों के सत सत नमन, अपना राष्ट्रपिता गांधी बाबा के सत सत नमन। भागल छोड़ के देश फिरंगी, देख के लाठी वाला जंगी, लैली सत्य अहिंसा के बूते आजादी और चयन, अपना राष्ट्रपिता गांधी बाबा के सत सत नमन, अपना राष्ट्रपिता गांधी बाबा के सत सत नमन।